लगे के पहली लोग बहुत तरह तरह के बात करिस, लेकिन ये पिक्चर में ऐसे भाई बहन की जोड़ी है, मतलब भाई बहन में हीरो हीरोइन की रोल करे हैं। जैसे ओमन एल्बम में ही रहथे ना, मतलब मोला हमेशा ओमन लइका ही लगथे और पिक्चर में भी देखे तो भी लइका लगे। बहुत अच्छा तुमन ला जोड़ी देखे बर मिलही करण किरण के। एकदम साफ सुथरा सलवार कुर्ता पहने हैं ऐसे। जय जोहार संगवारी हो, मैं सुमित्रा साहू। एमे मैं दादी के कैरेक्टर करे हों और ये पिक्चर ला लगे के पहली लोग बहुत तरह तरह के बात करिस, लेकिन ये पिक्चर में ऐसे कुछ नहीं है। पूरा परिवार एक साथ बैठ के देख सकते हैं, कोई वल्गरता नहीं है। एमन ऑलरेडी एमन 200 से ज़्यादा एल्बम कर चुके हैं, एकर मन के जोड़ी बने हैं, तो मोला नहीं लगे कि पिक्चर में कुछ गलत है। और एकदम साफ सुथरा सलवार कुर्ता पहने हैं, ऐसे कुछ रोमांटिक सीन भी नहीं दिखाए हैं जेकर ऊपर हम उंगली उठा सकन। शूटिंग के अनुभव का बताना चाहो? शूटिंग के अनुभव, शूटिंग में तो मोर 2 दिन के काम रहिस, बहुत मजा आइस हे। खास करके करण के साथ मैं ओकर दादी बने हों, तो मोर सीन ओकरे साथ रहिस हे, बहुत मजा आइस हे, बहुत एंजॉय करे। सबले पहले तो सबो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। फिल्म देखे हों पूरा मैं, बहुत अच्छा लगिस फिल्म ह। तो बिल्कुल आप मन एक बार आके देखो फिल्म ला, ओकर बाद ही पता चलही कि कैसे फिल्म ह। तो बिल्कुल अब मोला तो कहीं पर भी वल्गैरिटी नहीं लगिस हवय, अच्छा लगिस हे। जैसे ओमन एल्बम में ही रहथे ना, मतलब मोला हमेशा ओमन लइका ही लगथे और पिक्चर में भी देखे तो भी लइका लगिस हे। अच्छा किए गए हैं, जो डायरेक्टर है ना, वो प्रॉपर ध्यान दिए गए हैं ओमन के रिश्ता ला कि भाई बहन करके, ऐसे कुछ भी नहीं है सीन में, मतलब पिक्चर में। तो बहुत अच्छा लगिस पिक्चर में, अच्छा स्टोरी है। कहानी के साथ साथ पिक्चर में बहुत सारा गाना है, आपके गाना कौन से ज्यादा अच्छा लगे? मैं तो अभी तक यही बतात हूँ, किरण ह वो गाना में एक फेमस होइस ना, नइ जानव का बीमारी मोला, वो गाना बहुत अच्छा लगिस मोला। जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के सुमन चौहान। और बहुत ही ज्यादा मतलब अफवाह फैलत हे कि भाई बहन के रोमांस, भाई बहन के रोमांस, ऐसा कुछ भी नहीं है। मूवी जो है बहुत ही प्यारा है, बहुत ही अच्छा है और मतलब पारिवारिक फिल्म है। एमे मतलब कॉमेडी भी भरपूर है, एक्शन भी भरपूर है और बहुत अच्छा तुमन ला जोड़ी देखे बर मिलही करण किरण के। सॉन्ग मन भी बहुत सुंदर सुंदर है, तो आप मन ना बिल्कुल भी इशू मत रखो कि भाई बहन की जोड़ी है, मतलब भाई बहन में हीरो हीरोइन की रोल करे हैं और का बोलते हैं, मतलब रोमांस दिखही भाई बहन के, ऐसा कुछ भी नहीं है। आप मन अपन के फैमिली मन के साथ में आओ, बैठो, देखो, बहुत ही अच्छा लगही। मोर बात मानो, ये मूवी है। और आज हमन ला बहुत ज्यादा खुशी होवत हे कि मतलब जो चीज के हमन ला इंतजार रहिस हे, वो आज मतलब पूरा हो गिस। और अपन भाई बहन ला ऐसे बड़े पर्दा में देखना बहुत ही अच्छा बात है। और हमन ला मतलब बहुत ही ज्यादा खुशी होवत हे, मम्मी पापा, मोला और ओकर जीजा ला, सब ला, हमन फैमिली के मन बहुत ज्यादा खुश हन। और का बोलों, आप मन आओ, देखो मूवी ला, आप मन के आशीर्वाद दो, प्यार दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सबसे पहली तो जम्मो दर्शक ला जोहार करत हों, प्रणाम करत हों। और आज दिनांक 4 अप्रैल से हमर फिल्म मया बिना रहे नहीं जाए आप मन के नजदीकी सिनेमा घरों में लग चुके हे, तो आप मन जरूर से एक बार देखे बर आओ फिल्म ला। एक बार एक बड़े भाई के कैरेक्टर में आप नजर आओ करण के, तो का कुछ शूटिंग के अनुभव रहिस हे, कैसे रहिस हे बीच, एला बताओ। अनुभव तो सर के साथ बहुत अच्छा है, काबर कि एक्सपीरियंस मोला बहुत अच्छा मिलिस हे। काबर कि सर के साथ बहुत पहले भी काम कर चुके हों एल्बम गाना मन में, और दिक्कत तो ज्यादा नहीं आइस हे, काबर कि सर मन इतना सपोर्टिव है, हमर आर्टिस्ट मन, को आर्टिस्ट जितना भी है, सब बहुत सपोर्टिव रहिस हे। सबसे मोर फेवरेट गाना है हाय रे मया, मया बिना रहे नहीं तो जाए। फिल्म के जो टाइटल सॉन्ग है वो आपके कहीं ना कहीं, और फिल्म में एक गाना में आपके बहुत ही अच्छा तरीके से प्रेजेंटेशन हो है, पिक्चराइजेशन बहुत ही, वो कहाँ के शूटिंग है, वो कैसे रहिस? वो शूटिंग है यही रायपुर के, नया रायपुर में गार्डन है, वहाँ शूट करे वो गाना।